कहल गेल हल कि तोरा 2 लोकसभा सीट देबो, आज राज्य एक रात तोरा राज्यसभा सीट देबो। अब आज ही आज टीवी में देखे थली बटा गलो राज्यसभा के सीट, तोरा कुछो न मिले वाला हो। मिले या न मिले तोरा मुंह से कोई बात निकले के चाहिए। तो प्रवक्ता का करे था, तू हमरा टिकट ना देवा राज्यसभा के तो हम तोरा साथ ना रहो। बट गलो 5-7 गो सीट हो, 2 गो बीजेपी और 2 गो जदयू आ एगो लोजपा, 5 गो चल गलो। कि हमरा साथ अन्याय कैला है। आज वोटिंग परसेंटेज में भाजपा के बाद तू ही है और स्कोरिंग रेट में सबसे ज्यादा तू ही है, तो फिर कौन ऐसा बात है कि राज्यसभा के सीट तोरा ना दे। तनु केस आयल हो गेल तो दूसर के है 4-4 गो वोट और हमार 5 वोट से 1 वोट लिखाई ले, जोड़ावे के चाहिए। और जब हमर सब बात जुट जाए तो हम कहे ही कि ये लोग आज तगवा लेकर के चले थे कि हम मुख्यमंत्री बनाब और फलना बनाब, ओकरा से ज्यादा ताकत हमारा मुसहर भुइयां समाज में है, हमारे तरफ से। एकरा लिए यही करी पर तो एक वोट विकास में हटू, टोला सेवक हटू, जितना हमारा हमला हटू सबके लगा दा कि वोटर लिस्ट में नाम तू जुड़वावा। और दूसरा आंदोलन करा, हम भी आंदोलन में साथ देवो कि आज सरकारी महकमा में पोस्टल बैलेट चले है और पोस्टल बैलेट से वोट पड़े है, लेकिन हमारे मजदूर गरीबी बस जो बाहर चल रहा ईंटा भट्ठा पर चाहे काम करे पलायन के लिए हो, तोरा ताकत ये हमारा है ताकत 10, 20, 50 लाख हो ला करके हम खड़ी के वोट दिलेबी जैसे दूसरे समाज के लोग दिला हुआ है। तो हमरा ओकरा ला लड़ाई करे के चाहिए कि सरकार ये इंतजाम करे, रजिस्ट्रेशन करे कि हमर भुइयां मुसहर यानी मजदूर लोग बाहर कितना कमाई गेल है ओकर रखे रिकॉर्ड, और रिकॉर्ड रखे तो या तो पोस्टल बैलेट ओकरा दे दे और ना तो ओकरा मंगा के वोट दिलावे के सरकार इंतजाम करे। एकरा ला तोरा आंदोलन करे पड़तो। अब ई जो तो आंदोलन करवा तो हम कह सकियो कि जब मुख्यमंत्री के लिए दावा कर रहा कि हम 18 तारीख के मुख्यमंत्री बन जेबै, तुहू मुख्यमंत्री बन जेबा अगर ये बात हो जतो तब ये हम कह चाहिए। और ये बात ना क्या अकेले ओकरा साथ तो कोई ना देते है, लोग देते हती गलतफहमी से, लेकिन तोरा साथ कुछ समाज के अगल बगल के लोग भी तोरा साथ हो जाते थू। खाली दिल थोड़ा सा चौड़ा और मोटा और मजबूत करे के जरूरत हो। लड़ा बोला, हमार बात ना जाए थे प्रशासन में, ना जाए थे लोग के बीच में। बतावा ना, कहल गेल हल कि तोरा 2 लोकसभा सीट देबो, आज राज्य एक रात तोरा राज्यसभा सीट देबो। अब आज ही आज टीवी में देखे थली बटा गलो राज्यसभा के सीट, तोरा कुछो न मिले वाला हो। मिले या न मिले तोरा मुंह से कोई बात निकले के चाहिए। तो प्रवक्ता का करे था, तू का करे था केतो न मांग करे कि हमरा तू वोट ना देवा तो हम तोरा साथ ना रहबो, तू हमरा टिकट ना देवा राज्यसभा के तो हम तोरा साथ ना रहबो। बट गलो 5-7 गो सीट हो, 2 गो बीजेपी और 2 गो जदयू आ एगो लोजपा, 5 गो चल गलो, तोरा कुछो न मिले वाला हो। हमरा तो मन हो कि तोरा डिक्लेयर कर देवे के चाहिए। ठीक है तोरा पास ताकत ना है उतना, लेकिन चुट्टी पर हाथी के पैर पड़े है तो चुटिया जरूर छटपटा है हथिया के काटे ला, भले हथिया के कुछ ना होवे लेकिन वो छटपटा है। और उसी हमरा छटपटाए के चाहिए और कहे के चाहिए कि हमरा साथ अन्याय कैला है। आज वोटिंग परसेंटेज में भाजपा के बाद तू ही है और स्कोरिंग रेट में सबसे ज्यादा तू ही है, तो फिर कौन ऐसा बात है कि राज्यसभा के सीट तोरा ना दे तनु। अब ये अगर सोचवा कि हम केंद्र में मंत्री, हम राज्य में मंत्री, मंत्री पद छोड़े पड़े तो पार्टी न चलतो। छोड़ दम मोह तो हम केंद्र में मंत्री ही, छोड़ दम मोह कि हम बिहार में मंत्री ही। अगर हमारे संगठन तैयार हो जाए तो ऐसा ऐसा कई एक मंत्री बन जाता आगे जाकर के। तोरा डिक्लेयर कर देवे के चाहिए, बुलावा अपन प्रवक्ता से कि सुन रही है कि राज्यसभा के टिकट अप्रैल में होए वाला है, हमरो हिंदुस्तानी अवाम मोर्चा सेकुलर के वो मिले के चाहिए, लोकसभा सीट में ही कहल गेल हल, न करवा तो हम तोरा साथ न रहे के विचार करबो, करा ना का होबत, हम मंत्री पद न हली तो हमनी न जीत गए हली। तो कहे के मतलब ये है, अब ये कुछ हम कहियो कि इनका पर भरोसा करा, आ इनका बेचारा नारायण जी के का कहलो, नारायण जी के गलती हो गई, आज 9 गो जिता कहल दिलो जी, जीतन मांझी तो अकेले हले तो गांधी मैदान में जुटा ले हले सामान्य आदमी के, ये गलती नारायण जी के हले, कहतन हल नारायण जी 5 गो पैसे दे देती हल, चल 2 लाख रुपया खर्चा होता नहीं भर जीते हल, तो करे के लोग यही करा है, अब हमरे हम दिया के ले जाए, दूसरे के थोड़े ले जाए, तो यही बहाने अपन जाके के खिलैती हल भी, जरा टहला भी देती हल, 5,000 लगते हल, 5 लाख, ये गलत तो चल रहा है। अभी तो हो गलो कि भुइया का पुजाई कुछ न बुझाई, सीधे हो गलो, ठीक है तो कहला, लेकिन एकरा ला इनका दोष ना हो, नारायण जी के दोष ना हो, नारायण जी कहला हो, नारायण जी तोरा खास कमी हो, कोई प्रवक्ता तो बोल लो, तो प्रधान सचिव कोई बोल लो, का करके नारायण मांझी को तू पैसा दे हो, अगर कह दे तू हल्के नारायण मांझी 10 गो बस कर रहा है, तोरा हमें रोमित बाबू कम से कम यहाँ जिंदा तू अकेले 5 गो बस देते थे, तो 500 आदमी कैसे आ जाता तोरा, तो मैनेजरियल के दोष हो, तोर दोष हो, ये नारायण मांझी के दोष ना है। तो कहे का मतलब है कि राजनीति करे तो दिल से मैं कड़ा होकर जरा करा और रिस्क ला, तू ही हला न जी। 2017 में पत्रकार भाई सुन ला, ताल कटोरा स्टेडियम में हम जब कहली कि हम मीटिंग करवाई तो उधर कुछ ना हला नहीं, कोची होला यूनिसेफ के कोची तो हलन फिलहाल पापा तो नहीं तो ऐसा ना कर देला ताल कटोरा में, तो ऐसा काम कहाँ कैसे करवाओ तू। हम कहली कि देख जीतन मांझी जो सोचा है करे है, एक मजदूर का बेटा सोचता कि राजनीति में आवा है तो हम राजनीति में अली ना, ऐसे ही ये करब तोरा जो काम करे ला सो करा। अब इतना बढ़िया 2017 में ताल कटोरा मीटिंग कैली कि वहां के पत्रकार मुँह खादे कहे लगल मांझी जी ये भाजपा और कांग्रेस के सिवाय दूसरा के इतना हिम्मत न कि ऐसा कार्यक्रम हुआ से कैली है। मन के थोड़ा कमजोर मत कर संतोष जी, ये कहो अरे जीतन मांझी के पीछे तो रामजीत मांझी हलती हरवाहा, और संतोष मांझी के पीछे होकर बाप जीतन मांझी हती भारत सरकार का मंत्री, तो काहे मन मत छोट करा है। कहे के मतलब ये है कि आगे लड़ाई यही हो, आगे लड़ाई तो हर जगह संगठित करके रह, काटो तरफ 5 सीट दो तब का करवा तू तैयारी थोड़ा करे के चाहिए कि हम कम से कम 100 सीट लड़ब, और 100 सीट लड़ब तो दोनों बात होगा, लड़ जाता 6% वोट आवा तो हमारा मान्यता प्राप्त हो जाए, अगर जीत गई 10-15 सीट तो भी मान्यता प्राप्त हो जाए, हमारा मिल जाए। इस उद्देश्य लेकर के तोरा आगे के चले के चाहिए, उद्देश्य सदा हाई रखे के चाहिए। अब जब तक आकाश पाताल के साथ लेके चलबा तो ये काम ना हो, तो हम तो कहियो कि मन के बेड़ा ऊंचा करा, और हम साथ ही हो जी। अरे हमारा 3 लाख रुपया मिले है, लमनी में धान में भूया बोला है, है? आज आज बतावा ना नारायण मांझी के तो गलती है, कोई करते जी, अब पत्रकार के कहवे तो दूसर बात तो नहीं कह देवा। हर एमपी एमएलए कमीशन ले जी, हम पर साल वाला कहली कि 5 लाख 5 करोड़ मिला हो ना भाई, अगर 10 पैसा मिले है तो 40 पैसा नहीं 40 लाख हो जीतो, सब पार्टी के हम दे दिली कि ले में गाड़ी खरीद को मेरे खर फलना कर, ये न करे था 3 का दोष है। और यहू साल अगर चाहवा तो हमारा पैसा के जरूरत न है, हम वो 2 साल देवो तो 40-40 80 लाख हो जी, तो 80 लाख कोई पार्टी को होती तो मामूली बात है जी। तहसीला तो कम से कम तहसील बाबा न 5-10% पर जाए तो 5% पर दावा, तो 5% पर लेकर के करा। ए भैया तो हनी सब एक दूसर बात मत बोली, पत्रकार लोग हमें बतिया के दूसर बोले बात कर रहे थी, तो कहे के मतलब हमारा पास ताकत है, हम कर सके ही, खाली मन बनावे के चाहिए। इसलिए ये बात सही कहला कि हमनी के सिर्फ गए और मगध न करे के चाहिए, हमनी पूर्णिया में मामूली आदमी थी।